कोई माई के लाल नहीं है जो कह सका है कि हमारे 1 रुपया लगा है। कोई खींचतान नहीं है। नहीं है। एकदम फिट फाट है कि नीतीश कुमार जी के अंडरग्राउंड करते। कलो कलो बिहटा दानापुर रोड घूम रहे थे। हम चांद चांद पर जा करके हम आंख मार रही है, एक कोई दिक्कत है? लौटा दिलिए कि 43 एमएलए में तो समर्थन कैला हल, तो 85 एमएलए में हम कर दिए। अब बोले वाला के कोई रोक है तो हमरे पटिया के सदस्य के। जदयू में आजकल खूब चर्चा चल रहा है, खूब खींचतान भी बड़ी हको है। एक दिने आनंद मोहन हखुन पूर्व सांसद, ओकर बाद बाकी भी नेता जे है उ फील्ड में उतर गेलखुन है। तमाम सवाल के जवाब लेबो। हमरा साथ जदयू के प्रवक्ता नीरज कुमार जी हखुन। दादा, कैसन है? ठीक है? कोई खींचतान नहीं है। नहीं है। एकदम फिट फाट है। जन्ने खींचे ओने बिहार के राजनीति चल रहे है। यही है खींचतान। थैली में टिकट दे रहा हो अब। अच्छा, तो एमएलए बने में टिकट पैसा लगले है, एमपी बने में पैसा लगा लगले है, आयोग के मेंबर बने में, एमएलसी में कोई माई के लाल नहीं है जो कह सका है कि हमारे 1 रुपया लगा है। आज से नहीं, 1995 से लेके आज तक हम बता रही है, कोई नहीं कह सका है। और ना हम लोग भाई क्रिया खाते हैं, जमीनों नहीं लिखवाए, जरूर लिखवाए, लिखवैलिए है तो ये कोई मतलब है? एमपी का टिकट मिल रहे, एक पैसा का खेल नहीं। एमएलए बनने में पैसा का खेल नहीं, तो मंत्री बने में कह तो रहलखुन कि पहले नहीं हो वाले जदयू में, लेकिन अब हो रहा है। अरे, 85 एमएलए मेरा है, हमर है। जी, बताए ना कोई एक आदमी। अरे, जन्म लीजिएगा। थोड़े। कैसे नहीं कहते? काहे नहीं कहते? हमर पार्टी कह के आनंद ना वो बोल चुके हैं, हम वो कहबे नहीं कलखिन कि हम वो जदयू में हैं। नहीं। पर बयान है कि हम जदयू में नहीं हैं। हाँ, उनके परिवार के लोग हैं, उनके परिवार के लोग हखिन। कोई कह, लवली जी बोली हैं, चेतन जी बोले हैं, बोलखिन कखनो? नहीं। कखनो नहीं। क्रिया खा के एगो विधायक नहीं, ई सब नहीं, ई सब पूंजी उंजी दूसरे जगह लगा है। यहाँ तो शुद्ध रूप से लाभे है ये। कह रहलखुन है, बोले नीतीश कुमार के अंडरग्राउंड कर रहे हैं। कि नीतीश कुमार जी के अंडरग्राउंड करते। कलो कलो बिहटा दानापुर रोड घूम रहे थे। कह रहलखुन है। अच्छा, हम कह दिए कि तारा पर हम बैठल रहिए तो कोई बोले में दिक्कत है? हम चांद चांद पर जा करके हम आंख मार रही है, तो एकरा में कोई दिक्कत है? सूर्य भगवान के हम देखिए जब लगातार 6 घंटा तक, तो एकरा में रोक है? सवालबा तो होबे न करतो। पत्नी जदयू में, बेटा जदयू में, ओकर बाद जब आदमी बोल रहे है तो सवाल तो होते न। वो कोई मतलब करने है। अब हम राजनीति हम करे तो हम ना जवाब देवे। चेतन बोले, चेतन जी बोलेंगे, लवली जी बोलेंगे, लेकिन इनके बोलने का तो हमारे समझ से कोई औचित्य नहीं। तोर पार्टी के सांसद भी हखुन ललन बाबू, वो कह देलखुन कि उत्तराधिकारी सम्राट चौधरी है। अच्छा, इनमें कौन गलत है? भाई, नीतीश निशांत नीतीश कुमार उत्तराधिकारी। अरे नहीं नहीं नहीं, जदयू के हैं। उत्तराधिकारी है कि निशांत कुमार? जदयू के। जदयू के है। नीतीश कुमार प्रस्ताव दिलखिन। अरे, त्याग कोई कैलके आज तक? कुर्सी मिला है तो धर के ओकरा बकोट के पकड़ा है, ये कुर्सी नहीं छूटे। जेलों से रह के चुनाव लड़ जाए सब कि रे बाप, कुर्सी रहे, दूगो सिपाही रहे हमरा, नहीं तो हुदुर हुदुर प्राण कराए सबके। नीतीश कुमार जी पद त्याग कैलखिन। अब पद त्याग करने के बाद प्रस्ताव दिलखिन कि सम्राट चौधरी एनडीए विधायक दल के नेता होतुन आ सब घटक दल समर्थन किया, तो ललन बाबू गलत क्या बोल की बोल रखनी में? मैसेजबा गलत जा रहा हो ना बाजार में। मैसेजबा की जा रहा है कि पीएमसीएच के जे बना रही है वो टूट गए सब। माने जेपी गंगा पथ में अब कुत्ता दौड़ा है, आदमी ने गाड़ी जेबे नहीं कराए ओने मुँहे। नहीं, मने अटल पथ पर नहीं जा है। जदयू में कोई नेते नहीं हले, बीजेपी उत्तराधिकारी नहीं। बनते नहीं है। नहीं नहीं अच्छा, जखने 43 एमएलए हमर ले, तखने तखने तो कोई नहीं पूछल कई बात। अरे, कर्जा हम नहीं करो रखा है, कर्जा लौटा दिए। मने तो कर्जा लौटा लौटा दिए, लौटा दिलिए कि 43 एमएलए में तो समर्थन कैला हल, तो 85 एमएलए में हम कर दियो। सब तो यो करलखुन कि सम्राट चौधरी जदयू के मुख्यमंत्री है। अब बोले वाला के कोई रोक है तो हमरे पटिया के सदस्य खिन। हम ही बनेलियल प्रदेश अध्यक्ष, हम ही बनेलियल विधानमंडल के नेता। पेट दुखाए तो माथा दर्द के सेरीडोन से वो कहीं ठीक नहीं होती। ओकरा ने वैद्य ठीक कर सका है, न होम्योपैथ के डॉक्टर। मने जदयू में सब ठीक ठाक है। सब यूनाइटेड नामे कर है। यूनाइट है। अरे, एगो कार्यकर्ता बोले ना कि बड़का बड़का नेता ही पटिया छोड़ के आए हैं, बीच में आए हैं, गए हैं, पोस्टिंग उस्टिंग कराते रहते, प्लेटफार्म बदलते रहते। एगो प्रखंडो अध्यक्ष इस्तीफा दे गेले हैं। ई नीतीश कुमार के मंत्रे ऐसा है। ऐसा मंत्र कान में पड़ल नहीं गुरु मंत्र कि पार्टी छोड़ के कोई नहीं जाए, लड़ा है झगड़ा है लेकिन रहबो है जे कुट्टा गाड़ के। चलिए देख लो, नीरज कुमार जी हलखुन सब सवाल के जवाब दे दिलखुन। अब तोनी की सोचो हो कमेंट बॉक्स में बतैया।